ये उमर में दूल्हा बने हो? नहीं। ए राजा, आ रे, देख तोर पापा कइसे करत तेला। तोर मउर ला पहिन ले हे, अउ दूल्हा बन के बइठे हे। राजा ल काबर बलात हस? बइठ, बइठ। वइसन बात नोहे वो, तोला बतात हंव, बइठ, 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 बइठ। ये दे ना, का हे? हाँ। अलग-अलग जुग म, हाँ। अलग-अलग समय म अलग-अलग किसिम के बिहाव होथे। अच्छा। दुष्यंत अउ शकुंतला के बिहाव कइसे होइस? गंधर्व बिहाव। हाँ। जब दूनों म प्यार होइस जंगल म ना, हाँ। त ओमन के कोई पंडित गवाही कुछ नइ रहिस हे। हाँ। त ओमन सूरज, चंदा, धरती, हवा, पानी, एमन ला साक्षी रख के ओमन बिहाव करिन। हाँ। कि मैं फलाना ला साक्षी रख के फलाना ला अपन पति स्वीकार करत हों, फलाना ला अपन पत्नी स्वीकार करत हों। अइसे किसिम के ओमन के बिहाव होय रहिस हे। हाँ। अउ आठ प्रकार के बिहाव होय वो समय, प्राचीन काल में। अच्छा। हाँ, हाँ। वो कोनो लड़की ला उठा के ले जाय कोनो राक्षस मन, हाँ। तो वो राक्षसी बिहाव हो गे। अच्छा। हाँ। हाँ। तेकर बाद हमर समय आइस। हाँ। है नहीं? हाँ। त हमर समय म बिहाव लगा के शादी करंय, कोनो मन उढ़रिया घलो भगा जांय। हाँ। अइसे कई किसिम के शादी हमरो समय म होय। हाँ। अउ आजकल एक ठन शादी होथे। हाँ। है नहीं? आजकल कइसे शादी होथे? आजकल के लइका मन जादा पढ़ लिख डारे हे। हाँ। त ओमन तोर हमर कहे ला नइ माने। हाँ। तंय हमन जेला छांटबो बर कन्या, तेला ओमन बिहाव नइ करे। हाँ। ओमन अपन पसंद के ला करथे। हाँ। कभू कभू आघू पसंद कर डारही, अउ कभू कभू जेला तंय करबे, ओला देखही, तंय बताबे तेला, अउ ओला पसंद करही, तब जाके बिहाव करही। हाँ। अउ आजकल का पेखन होथे जानथस? हाँ, का होथे? हैं? का होथे? जब लड़की लड़का मन एक दूसर ला देखे जाथे, हाँ। त ओमन ला एक ठा कुरिया म बंद कर देथे। तुमन जतका गोठ बात करना हे करो कहिके, हाँ। त ओमन गोठ बात करथे। हाँ। अउ उहाँ ले बढ़िया एक दूसर ला समझ के, एक दूसर के बात ला समझ के, हाँ। ओमन ना हाँ। आके बताथे हाँ। कि ये हमन ला पसंद हे। हाँ। अइसे कहिके। हाँ। पसंद नहीं हे त कोई बाते नहीं हे। हाँ। अब हमन ला पसंद हे कहिके जब बताथे ना, हाँ। त एक दूसर ला फोन नंबर देथे। हाँ। अब फोन म बात करही तहाँ वो पार लंबा लंबा बातचीत करही, घर तरफ से पूरा छूट रहिथे। तेकर बाद का करही? प्री वेडिंग शूटिंग। हाँ। प्री वेडिंग शूटिंग हाँ। सुने हा? हाँ, आजकल होथे, सुने हंव। हाँ, हाँ। माने बिहाव के पहिली हाँ। लड़की लड़का मन हाँ। फोटोग्राफर ला धर के एती ओती घूमथे, हाँ। पिकनिक म, मंदिर म, एती ओती, हाँ। अउ अपन फोटो खिंचाथे तरह तरह से। हाँ। अउ आजकल के नोनी मन, ये दे, अतके ले जांग म चपके रथे ओमन के पेंट ह। ओला पहिरे रही अउ शूटिंग करही लड़का संग। हाँ। तहाँ ले ओकर फिलिम बनथे। त जब ओमन के बिहाव होही ना, हाँ। त वो बिहाव में हाँ। पर्दा में वो शूटिंग करे रथे प्री वेडिंग, तेला दिखाथे। त ओती फिलिम चलत हे, हाँ। एती बिहाव चलत हे, अउ एती खवई चलत हे। हाँ। बुफे, हाँ। बफर सिस्टम हो, हाँ। बफर। हाँ, हाँ। हाँ, त खात रथे त ओला देखात रथे। हाँ। त कइसे नोनी लइका ला इहाँ इहाँ ले पहिरा के फोटो खिंचवाए रथे, तेला कई झन सोचथे, हाँ। अइसे नहीं करना चाही कथे। हाँ। अउ कई झन मन कथे, आजकल के तो चलन हे भाई। हाँ। यूरोप ले आहे बम्बई, अउ बम्बई ले सिनेमा म सब कोती बगर गे। हाँ। है नहीं? हाँ। त ओला करथे। हाँ। त वो अच्छा हे कि खराब हे, तेला हमन नहीं जानन। हाँ। जो आजकल होथे, तेला मैं तोला बतावत हूँ। हाँ। अउ हमर समय म का होय, ओतका नोनी मन पढ़े लिखे नहीं रहे, कन्या मन। हाँ। त जब लड़का ह देखे आही लड़की ला, हाँ। त लड़की घबरा जाथे। हाँ। है नी? घबरा जाही, लड़का देखे अवइया हे, मैं कइसे करहूँ, मैं का करहूँ, ओकर आगू में कइसे जाहूँ, मोर मुँह ले आवाज कइसे निकलही? हे भगवान, ओकर हाथ गोड़ कांपे रथे। भौजी, कइसे करंव? सहेली मन ल कथे, सोनू, कइसे करंव? सोनाली, कइसे करंव? अइसे हड़बड़ाए रथे बिचारी ह। अउ जब लड़का मन अपन माँ बाप के संग म आवंय, त ओ करा बइठंय, त लड़की ला चाय धर के भेजें। हाँ। ओ करा बइठ के गोठ बात करे के जरूरत नहीं लड़की ला। ओ आतिस, चाय ला देतिस कप म, हाँ। अउ तहाँ तुरंत भाग जातिस। हाँ। त ओ चाय के देत ले ओ लड़की ला तैं देख ले। हाँ। अउ पसंद करना हे त कर ले। हाँ। लड़का अस त। हाँ। हैं? हाँ। अउ पसंद करके हाँ बोल दे, अउ नहीं तो नहीं बोल दे। हाँ। लेकिन तैं गोठ बात नहीं कर सकस ओ जमाना म। हाँ। त लड़की बिचारी ह चाय ल धर के आए ना, त सिनेमा म बताए ओ जमाना म, खड़ खड़ खड़, हाँ। हाथ हर कांपत रहे। हाँ। अउ ओ कप हर बाजत रहे, कप प्लेट हर, खोड़, खोड़, खोड़। हाँ। तहूँ कइसे आए रहे, मैं जानत हों। आए रहे चाय ल देहे, अउ सट ले खुसर गे। हाँ। मैं तोला देखे नहीं पाए रहे, लेकिन हव बोल दे। समझे? हाँ। त मैं वही ला सुरता करत रहेंव वो, हाँ। हमर जमाना। अच्छा। है नी? हाँ। त मैं कहेंव कि एक ठी कविता बनाना चाहिए। अच्छा। एकर ऊपर। हाँ। कि लड़की ला जब लड़का ह देखे आही कहिके लड़की सुनथे, हाँ। त ओकर मन म का भाव पैदा होथे? हाँ। ए भाव ला ओह अपन सहेली ला बताथे। अच्छा। त ओही ला मैं गाना रूप म लिखे हूँ। हाँ। त ये जो दूल्हा डौका बने रहे ना, हाँ। एला प्रैक्टिकल करत रहे वो। अच्छा। अब ते ह नहीं जानत रहे, तो नहीं बता रहे, मैं का, माने तैं कहूँ का करबे ओला, हाँ। है नहीं, हुरहा देख डारे तैं, त? दूल्हा डौका के भेष म। हाँ, त वही देख के अकबका गे महूँ। त वो गाना हमर पूरा हो गए हे। अच्छा। लेकिन सम्हर डारे रहे ना, हाँ। मैं कहेंव शौक ला पूरा कर लों। हाँ। ये तो मोर घोड़ा। ओहो। अब ये ले बाबू के टोपी शादी के, हाँ। ये लगा ले। हाँ। अब देख, हाँ। मैं जो भी गाना लिखथों, कहानी कुछु लिखथों, त तोला बताथों। हाँ। त तैं ओकर गलती ल मोला बताथस। हाँ। है नी? हाँ। त अभी वो गाना ल मैं तोला सुनात हों। हाँ। ओला सुनबे। हाँ। अउ तहाँ ले हाँ। रात के खा पी लेबो, हाँ। तेकर बाद बने बइठ के हाँ। वो गाना ऊपर चर्चा ला एदे करबो। अच्छा। ठीक हे? हाँ। त सुनाओं? हाँ। गाना ला? हाँ, ले सुनाओ। ये दे डायरी ला लानत हों, चश्मा ला, चश्मा बिना दिखना नहीं हे मोला। अच्छा। है नी? हाँ। हाँ, हाँ। ए माइक ला घलो ले लाने हों। अच्छा। का हे, माइक में ज्यादा मजा आथे। हाँ। गाना उना गाबे ता। हाँ, हाँ। अउ ये दे डायरी। अच्छा। अभीचे बनाए हों, लिखे हों, याद नहीं हे। हाँ। देख के सुनाहूँ। ले, कुछ नहीं होवे, सुनावा। हाँ, ले सुनात हों। लेकिन मोर घेंच ह खराब हे वो। अच्छा। सर्दी खांसी के मारे या सीजन में हाँ। मोर घेंच खराब हे भैया, ओतका अच्छा नहीं बने। ले, कुछ नहीं होवे। हाँ, फेर कभू अउ बढ़िया ढंग से सुनाहूँ। हाँ, हाँ। अभी जइसे हवय अलवा जलवा हाँ। सुनावत हों, हैं? हाँ। धुक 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 करे करेजा, सगा मोर घर आवत हे। ये नोनी हर अपन सहेली ल सुनात हे। अच्छा। सगा अवइया हे त मोर करेजा धुक धुक करत हे कहिके। हाँ, हाँ। धुक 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 करे करेजा, सगा मोर घर आवत हे। अउ मोर छान्ही म बइठ के कौआ कांव कांव नरियावत हे। मोर छान्ही म बइठ के कौआ कांव कांव नरियावत हे। धुक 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 करे करेजा, सगा मोर घर आवत हे। मोर छान्ही म बइठ के कौआ कांव कांव नरियावत हे। मोर छान्ही मा बइठ के कौआ कांव कांव नरियावत हे। ऊंचपुर हावय सुने हों गोई, फक फक ले हावय गोरिया। घुंघरालू चुंदी हे ओकर, भौंरा कस आँखी करिया। फौज म बड़का अफसर हावय, भैया मोला बतावत हे। धुक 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 करे करेजा, सगा मोर घर आवत हे। धुक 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 करे करेजा, सगा मोर घर आवत हे। हाथ गोड़ मोर कांपन लागे, लाज सरम कइसे छुटही? कइसे जाहंव ओकर आगू, बक्का मोर कइसे फुटही? मोर दसा ला देख देख के भौजी मोर कुड़कावत हे। धुक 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 करे करेजा, सगा मोर घर आवत हे। संतोषी ला सुमिरंव मैं हर, पार्वती ला गोहरावंव। वैभव लक्ष्मी ला बिनती हे, गुनी पति ला मैं पावंव। शंकर शिव भोले भंडारी, बेटी माथ नवावत हे। धुक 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 करे करेजा, सगा मोर घर आवत हे। दाई लीपे अंगना परछी, ददा सुधारे घर कुरिया। फूफू बना के बरा सोहारी, राखत हे घरिया घरिया। खुल खुल हाँसय डोकरी दाई, बबा घलो मुस्कावत हे। धुक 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 करे करेजा, सगा मोर घर आवत हे। धुक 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 करे करेजा, सगा मोर घर आवत हे। मोर छान्ही मा बइठ के कौआ कांव कांव नरियावत हे। मोर छान्ही मा बइठ के कौआ कांव कांव नरियावत हे। धुक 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 करे करेजा, सगा मोर घर आवत हे। धुक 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 करे करेजा, सगा मोर घर आवत हे। धुक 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 करे करेजा, सगा मोर घर आवत हे। धुक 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 करे करेजा, सगा मोर घर आवत हे।